अज प्रेमर गज प्रेम कहानी 25 वर्षर झील सह प्रेम संपर्क है 75 वर्ष बयसर वृद्ध जहाँकि वर्तमान गोटे ट्रेंडिंग जहाँकि वर्तमान गोटे चर्चार विषय जहाँकि गोटे वर्तमान आश्चर्यर विषय से झील को एमती कौन पुओ मिले ना जहाँकि 25 वर्ष और झील 75 वर्षर बुढ़ा को प्रेम करुच्छी कौन दुनिया रे एमती पुओ नहांती कह जाए प्रेम कौन जाति धर्म वर्ण माने ना ता बोली नुहे जे आउ कह जाए प्रेम होची एक अंध ता बोले एते अंध हो बोली आमे जहाँ देखुचु जानुचु आपण मानक मु कहबी डिटेली जे एटा एक सत्य कहानी आपण माने देखंतु केमिति प्रेम संपर्क हेले से माने एवं आगु तांकर योजना कौन रही अछि एवं आगु से माने कौन करबा जाउ अछंती एटा एक सत्य प्रेम कहानी मु आपन निकट को आणु अछि आपण माने वीडियो को शेष पर्यंत देखंतु देखिबे जानि परिबे जे यह एक आश्चर्य विषय यह एक चांचल्यकर विषय यह एक तर्जमा करिवार विषय जेमिति पुओ नहांती से झील को मिले ना से वृद्धांकर कौन एमती स्वार्थ है जे 25 वर्षर झील को प्रेम कर बसिले कौन तांकोठी देखिले बा कौन एमती सौंदर्य देखिले बा झील कौन तांको एमती सौंदर्य तांको आकृष्ट कला जे झील पाखे एमती कौन जिनिस अच्छी जे 75 वर्षर वृद्ध तांको प्रेम कर बसिले बा 75 वृद्धों पाखे कौन एमती विषय अच्छी जे 25 वर्षर झील तांको प्रेम कर बसिले यह एक गोटे शर्त ना आउ किसी यह पछरे कारण रही आपण मैंने वीडियो को देखंतु जानि परिबे। तेरे चलतु आरंभ करें आजिकार विषय जहाँकि मुझे आपण को थंबनेल देइछि एवं आपण मध्य देखि बुझी पारुथिबे जे को विषय रे मु कहया जाउछि तो कह जाए गोटे लोक को थरे प्रेम हुए किंबा जड़े लोक को 2 थर भी प्रेम हुए क्या 100 थर भी प्रेम हुए से ही प्रकार वृद्ध जनक मध्य अनेक थर प्रेम होइछि किंतु शेष में वर्तमान 25 वर्षर झील सहित प्रेम संपर्क होइछि तो आपण माने देखंतु वीडियो को मु आपन को डिटेल कहबी किबड़ी भाबरे तांकर प्रेम संपर्क गड़ी उठिला हाँ एटा गोटे विषय जे वर्तमान आपण माने याको जदि जानि पारुछंती देखि पारुछंती तेबे निहाती यह एक आलोचना विषय रही एठारे जे जहाँकि गोटे झील से किबड़ी भाबरे तार प्रेम संपर्क को से बाछुची बा से गोटे झील किबड़ी भाबरे आ को भली टाइप रे से प्रेमिका बा प्रेमिक खोजु अछि तो ये जदि ये आपण मैंने देखिए से वृद्धंकर कौन एमती विषय रही अछि जहाँकि से 25 वर्षर झील को आकृष्ट कला एवं 25 वर्ष झील मध्य कौन एमती विषय रही जे एते सुंदर ना कौन तो वृद्ध जनक तांको प्रति आकृष्ट हेले तो मु कहबी आपन को आरंभ करबा स्टोरी आ स्टोरी होची एमती एक वृद्ध आ जहाँकि ओडिशार इंडियार गोटे तांको नाम रे अनेक गुड़िए से हॉस्टेल अच्छी एवं से कौन करती वृद्ध जनक आ से बाहर विदेश फंडिंग आणिकी हॉस्टेल गुड़िक चलाती तो से हॉस्टेल मध्य से झील मध्य छोटू बड़ है बड़ हो वर्तमान 18 वर्ष हो वर्तमान 25 वर्ष होती जहाँकि वृद्धंकर हॉस्टेल से झील जनक पाठ पढ़ुले तो से वृद्धंकर आगुरी से मैरेज करते वर्तमान से वृद्धंकर स्त्री मृत्युवरण कर पाखापाखि 15-20 वर्ष हेब किंतु तांकर पुओ झील मैंने अच्छा नाती नातुणी मैंने अच्छा किंतु झील जिते बड़े 20 वर्ष कि 25 वर्ष 20 वर्ष होता से समय प्रेम संपर्क वृद्धों सहित गढ़ी उठी तो केतबेले होता जो समय से वृद्ध कौन करती जिते बड़े हॉस्टेल विजिट जाती आ समस्त सागर से भेटती आउ एमती भेटुवा समय से झील जनक कौन एमती कहले बा कौन करिले जे वृद्ध जनक प्रेम पड़े थोड़े एमती एक से मैंने बुलवाक जाती वृद्धों सहित किसी झील मत जाती एवं से झील मत जाए समुद्र कूल आठारे एमती पानी छटाछुटी कि कौन विषय कि कौन खेलकूद भितर वृद्धों सहित झीलकर क्लोज संपर्क होते बेले कि से अनेक पुओ झील मान सेवा करुँच वृद्ध जनक सेवार गुण रही अनेक से पाठ पढ़ाई अनेक से साहाय्य कर तो सही गुण बोधे झील को भल लगिला बा आकृष्ट हेले आ जिते बेले वृद्ध एका
ଫିଲ୍ କରୁଥିଲେ, ଏକା ନିଜକୁ ଅନୁଭବ କରୁଥିଲେ। ଆଉ ସେହି ସମୟରେ ଝିଅ ଜଣକ ଯାଇକି ତାଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କର କେୟାର କରୁଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କର ଯତ୍ନ ନେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କର ଯତ୍ନ ନେବାକୁ କେହି ନାହାନ୍ତି। ତ ଆପଣ ଯଦି ଅନୁମତି ଦେବେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଯତ୍ନ ନେବି ବା ଆପଣଙ୍କର କେୟାର କରିବି। ତ ଏହି ଦୁଇ ପଦ କଥା ଝିଅ ଜଣଙ୍କର କଥାକୁ ବୃଦ୍ଧ ଜଣକ ମନକୁ ବହୁତ ପାଇଲା। ଆଉ ସେ ତାଙ୍କ କଥା ଗୁଡ଼ିକ ସେୟାର କରୁଥିଲେ କିଭଳି ଭାବରେ ଏହି କଥା ତାଙ୍କୁ ଅତି ଭଲ ଲାଗିଲା ବା ଅତି ମଧୁର ଲାଗିଲା ଯେ ତାଙ୍କୁ ନିଜର କରିବା ପାଇଁ ସେ ଚେଷ୍ଟା କଲେ ବା ଚିନ୍ତା କଲେ ମନେ ମନେ। ତ ଏହି ପ୍ରକାର କିଛି ଦିନ ଅତିବାହିତ ହେଲା ପରେ ତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଧୀରେ ଧୀରେ କ୍ଲୋଜନେସ୍ ଆସିଲା। କ୍ଲୋଜନେସ୍ ଆସିଲା ପରେ ଧୀରେ ଧୀରେ ତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ବଢ଼ିଲା। ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ବଢ଼ିଲା ଭିତରେ ଧୀରେ ଧୀରେ ଏହା ଏକ ଏମିତି ରୂପ ନେଲା ଯେ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ନ ଦେଖିଲେ ସେମାନେ ରହିପାରିବେ ନାହିଁ। ନା ଆଉ କୌଣସି କାରଣ ରହିଛି ନା ଆଉ କ'ଣ କାରଣ ରହିଛି, ଏହା ଭିତରେ ଦିନ ଅତିବାହିତ ହେଇଛି। ଏହା ଭିତରେ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସମସ୍ୟା ଆସିଛି। ଏହା ଭିତରେ ତାଙ୍କୁ ଅଲଗା କରିବା ପାଇଁ ଅନେକ ବିଷୟ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି, କିନ୍ତୁ ସେ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ଅଲଗା ହେବା ପାଇଁ ନାରାଜ। ଯାହାକି ଆଉ କୌଣସି ଛୁଆ ତାଙ୍କୁ ଦେଖାଗଲେ ନାହିଁ, କେବଳ ସେ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କକୁ ସେମାନେ ଏମିତି ଗଢ଼ିବେ, ଆଉ ଏମିତି ସେମାନେ ଆଗକୁ ବଢ଼ିବେ। ଆଉ କୌଣସି ପିଲା ମଧ୍ୟ ଆସିଲେ ତାଙ୍କୁ ପୂରେଇ ଦେଲେ ନାହିଁ ତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ, ବା କେହି ତାଙ୍କୁ ବିଚ୍ଛେଦ କରିପାରିବେ ନାହିଁ ବୋଲି ଆଉ ସେ ମଧ୍ୟ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲେ। ଏବଂ ସେ ମଧ୍ୟ ଏହା କହିବାକୁ ଲାଗିଲେ ଯେ ଏଇ ଝିଅକୁ ମୋତେ ଈଶ୍ୱର ଦେଇଅଛନ୍ତି, ଈଶ୍ୱର ହିଁ ମୋତେ ଏଇ ଝିଅକୁ ମୋ ପାଖକୁ ପଠାଇଅଛନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କୁ ମୋ ପାଖରେ ରଖିବି ବୋଲି ମଧ୍ୟ ସେ ଯୁକ୍ତି ବାଢ଼ିଲେ। ଏହି ପ୍ରକାର ଅନେକ ବିଷୟ ସେ କହିଲେ, ଆଉ ଯାହାଫଳରେ କି ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କର ଏମିତି ସମ୍ପର୍କ ଗଢ଼ି ଉଠିଛି ଯେ ସେମାନେ ଏନଗେଜମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ କରିସାରିଅଛନ୍ତି ଏବଂ ଆଗକୁ ତାଙ୍କର ଯୋଜନା ରହିଛି ସେମାନେ ମଧ୍ୟ ମ୍ୟାରେଜ୍ କରିବା ପାଇଁ ଯାଉଅଛନ୍ତି। ତ ଏଇ ଯେଉଁ ଗୋଟେ କଥା ମ୍ୟାରେଜ୍ କରିବା ପାଇଁ ଯିବେ, ଏହା କେତେ ଦୂର ସତ୍ୟ ଆପଣମାନେ ବିଚାର କରନ୍ତୁ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଯଦି ସେ ଦୁଇ ଜଣ ରାଜି ଅଛନ୍ତି ଆମେ ତାଙ୍କୁ ଅଲଗା କରିପାରିବା ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଏହା ଗୋଟେ ମାନବିକ ହିସାବରେ ଆଉ ଯାହାଙ୍କୁ ସେ ପାଠ ପଢ଼େଇଲେ, ଆଉ ଯାହାଙ୍କୁ ସେ ଛୋଟରୁ ବଡ଼ କଲେ, ଆଉ ତାଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରେମ କରିକି ବିବାହ କରିବା ପାଇଁ ଯାଉଅଛନ୍ତି, ଆମେ ଶୁଣିବାକୁ ପାଉଛୁ ସେ ବିବାହ କରିବେ, କରନ୍ତୁ, ଆମର କିଛି ଅବଜେକ୍ସନ୍ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ମାନବିକତା ହିସାବରେ 25 ବର୍ଷର ଝିଅଙ୍କର କ'ଣ ଏମିତି ବୃଦ୍ଧଙ୍କ ପ୍ରତି ଏମିତି କ'ଣ ଆକୃଷ୍ଟ ହେଲେ ବା କ'ଣ ତାଙ୍କର ବିଷୟ ଦେଖିଲେ? ହୁଏତ ତାଙ୍କର କିଛି ତାଙ୍କର ସମ୍ପତ୍ତି ଆଶାରେ ହୁଏତ ତାଙ୍କ ବିବାହ ପାଇଁ ରାଜି ହେଇଛନ୍ତି, କିମ୍ବା ବୃଦ୍ଧ ଜଣକ ତାଙ୍କୁ ଏକ ସର୍ତ୍ତ ରଖିଛନ୍ତି ଯେ ତୁମେ ଯଦି ମୋତେ ବିବାହ କରିବ ତାହେଲେ ମୋର ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତି ତୁମ ନାଁରେ କରିଦେବି। ଏ ପ୍ରକାର ହୁଏତ ବୃଦ୍ଧ ଜଣକ ସର୍ତ୍ତ ରଖିଥିବେ ଝିଅ ନିକଟରେ, ଯାହାକି ଝିଅ ବାଧ୍ୟ ହୋଇ ତାଙ୍କୁ ବିବାହ କରିବା ପାଇଁ ଯାଉଅଛନ୍ତି। ଏହା କେତେ ଦୂର ସତ୍ୟ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ଯାଆନ୍ତୁ, ଆଉ ଘଟଣା ସତ୍ୟ ଅଟେ। ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ବୁଝି ବିଚାରି ଯଦି ବୁଝିପାରିବେ, ଜାଣିପାରିବେ, ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ମଧ୍ୟ ଅନେକ ବିଷୟ ଦେଖାଯାଉଛି, ଶୁଣାଯାଉଛି, ଆପଣମାନେ ମଧ୍ୟ ଫଲୋ କରିପାରିବେ। ତ ମୋର ଆଗକୁ ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓ ମଧ୍ୟ ଆସିବ, ଆପଣମାନେ ଅପେକ୍ଷାରେ ଥାନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ଏହି ଯେଉଁ ବିଷୟ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି, ଏହା କେତେ ଦୂର ଯୁକ୍ତି ଯେ ସେଇ ଝିଅକୁ ମ୍ୟାରେଜ୍ କରିବା, ବା ଏହା କେତେ ଦୂର ଆମେ ତାକୁ ଏଲାଉ କରିପାରିବା ସେ ଝିଅକୁ ମ୍ୟାରେଜ୍ କରିବା ପାଇଁ? ସେ ଦୁଇ ଜଣ ରାଜି ଅଛନ୍ତି, ବିବାହ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ମାନବିକ ହିସାବରେ ସୋସାଇଟି ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିବ ତ? ଏ ସମାଜ ତାକୁ ଆକ୍ସେପ୍ଟ କରିବ ତ? ଆପଣମାନେ ବିଚାର କରନ୍ତୁ, ଦେଖନ୍ତୁ। ଏଇ ଯେଉଁ ଦୁଇ ଜଣ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ ବର୍ତ୍ତମାନ ବାନ୍ଧି ଅଛନ୍ତି, ଠିକ୍ ଅଛି, ପ୍ରେମ କାହାକୁ କେତେବେଳେ ହେଇଯାଏ, ଆଉ ବୟସ ମାନେ ନାହିଁ, କିମ୍ବା ସାନ ବଡ଼ ଦେଖେ ନାହିଁ, ହୁଏତ ବୟସରେ ବି ଏତେ ଗ୍ୟାପ୍ ରହିବ, ଏଇଟା ତ ନିହାତି ଆମମାନଙ୍କର ବିଚାରରେ ଆସିବା ଦରକାର। ତ ଗୋଟେ ଝିଅର ମନକୁ ଆପଣମାନେ ବୁଝିବାକୁ ହେଲେ ଈଶ୍ୱର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଝିଅର ମନକୁ ବୁଝିପାରି ନାହାନ୍ତି। ସେ କାହିଁକି ସେ ପ୍ରକାର ତାଙ୍କର ମନ, କାହିଁକି ସେ 75 ବର୍ଷର ବୃଦ୍ଧଙ୍କୁ ବାଛିଲେ ତାଙ୍କୁ ବିବାହ କରିବା ପାଇଁ? କିନ୍ତୁ ଯେଉଁ ବୃଦ୍ଧ ଜଣକ ସେ ଝିଅକୁ ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଛନ୍ତି, ସେ ବୃଦ୍ଧଙ୍କର କ'ଣ ସ୍ୱାର୍ଥ ରହିଅଛି ଯେ ତାକୁ ମ୍ୟାରେଜ୍ କରିବେ, ଆଉ କେତେ ଦିନ ତାଙ୍କୁ ରଖିବେ, କେତେ ଦିନ ତାଙ୍କୁ ସୁଖ ଦେଇପାରିବେ, ଶାରୀରିକ ସୁଖ ହେଉ କିମ୍ବା ସାଂସାରିକ ସୁଖ ହେଉ କିମ୍ବା ଆଉ କୌଣସି ବିଷୟ ହେଉ, କେତେ ଦିନ ତାଙ୍କୁ ସେ ସୁରକ୍ଷା ଦେଇପାରିବେ? ବୟସଗତ ହେଲା ପରେ ସେ ଝିଅ କ'ଣ କରିବ ଆଗକୁ ଭବିଷ୍ୟତରେ? ଆପଣମାନେ ବିଚାର କରନ୍ତୁ। ଏହି ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ବିଷୟ ରହିଅଛି। ତ ଆପଣମାନଙ୍କର ଝିଅକୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ସଠିକ୍ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ, ସେ କାହା ସହିତ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରଖୁଛି, କୁଆଡ଼େ ଯାଉଛି, କ'ଣ କରୁଛି। ଆପଣ ମଧ୍ୟ ନିଜର ଝିଅମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସତର୍କ କରନ୍ତୁ। ଆଉ ଝିଅମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ କୌଣସି କୁଆଡ଼େ ଯାଉଛନ୍ତି, କାହା ସାଙ୍ଗରେ କଥା ହେଉଛନ୍ତି, ଡିଟେଲ୍ ଆପଣ ତାଙ୍କୁ ଫଲୋ କରନ୍ତୁ, ନଚେତ ଏହି ପ୍ରକାର ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ଝିଅ ଜୀବନ ବର୍ବାଦ ହୋଇଯାଇପାରେ।
कौन से झील मानकर बापा माँ तांको मना करूना कौन से झीर भाई बंधु कुटुंब परिजन विषय मना करूना कहीं से प्रकार करुँच हुए तो किसी स्वार्थ थाई पारे हुए तो से झील को किसी संपत्ति मिल पारे हुए तो से झील को किसी बड़ गाड़ी मिल पारे हुए तो से झील को बहुत गुड़े संपत्ति मिल पारे तांको विवाह कले किंतु यह कौन यथेष्ट यह संपत्ति कौन तांको सारा जीवन खुशी रे रखिबो कि यह मोर क्वेश्चन से प्रकार वृद्ध जन को जो स्वार्थ नहीं कि विवाह करुँच 25 वर्ष या कौन गोटे जेजे नातुणी हिसाब रे एटा कौन से ठीक करुँच कि यह गोटे विचार करिवार बा यह एक आमान गहण रे निहाती कथा पकईबार आवश्यकता रही प्रत्येक परिवार रे झील मैंने अच्छा प्रत्येक परिवार रे बंधु परिजन माने आमे माने अच्छु किंबा आमनकर झील बंधु परिजन माने मध्य अछंती तांको मध्य किभଳି भाबरे आमे शिक्षा देबा आगु को आमे किभଳି से माननकु ए प्रकार विषय मान अनुमति दे पारिबा एमिति आहरी अनेक विषय अछि जहा कि मु आपन मानकु कहि पारु नै किंबा आपन को वीडियो एवं फोटो मध्य शेयर करि पारु नै जेहेतु किछि कटकणा थिबा सकाशे मु आपन मानकु वीडियो एवं फोटो शेयर करि पारु नै किंतु यह सत्य अटे यह सत्य कहानी यह आपण माने जानतु जे आजिकार प्रेम संपर्क किभଳି भाबरे रही अछि तो आजिकार झील मैंने केमिति से माने प्रेम को बाछुअछंती से माने कौन चाहूँगी धन संपत्ति चाहूँगी ना शारीरिक अभिलाष चाहूँगी ना आउ किछि कौन चाहूँगी तो कौन सीना कारण थाई पारे झील मान ठारे किंतु आमे ताहाको बेले बेले बुझी पारि न थाओ बेले बेले आमे सही प्रेम रे एते मशगुल हो जाई थाउ जे आमे समस्त आमानकर घर परिवार बंधु परिजन समस्त को भूली जाई थाउ किंतु आज जो प्रेम संपर्क आपण मानक मु शुणेली जो कहानी आपण माने शुणिले आपण माने विचार करंत ए प्रकार हेबा उचित कि एटा हेबा उचित नुहे आपण माने याको अनुमति दउछंती ना दउनांती आपण माने कमेंट सेक्शन में जणांतु आ कमेंट करी कहंतु जे वीडियो को मध्य बहुत मात्रा लाइक करंतु शेयर करंतु सब्सक्राइब करंतु जदि चैनल आपण नुआ टंती तेबे सब्सक्राइब करे को भूलंतु नाही एमिति आपण को नुआ नुआ वीडियो आपण निकटरे आनिबी आमे चेष्टा करबो आपण निकटरे पहुंचाया पाई आगामी वीडियो को अपेक्षा रे थांतु जदि वीडियोटी भल लगिला आपण माने प्लीज लाइक देबे शेयर करिवे सब्सक्राइब करिवे कमेंट करिवे धन्यवाद।